वासलोड़ा डेवलपमेंट ऑर्गेनाइज़ेशन जे सभिनी मुंहिंजे بزرگن نوجوانن नौजवाननि ऐं मुंहिंजी भेणनि اسلام असलम जीअं त कल्ह कश्मोर में जेको सानो थियो आहे इंतिहा अफ़सोसनाकु सानो आहे ऐं उन सानीअ ते जिते सॼी इंसानियत ग़म आहे जिते सॼी इंसानियत जो कंधु शर्म जा झुकी वियो आहे उते आबासी कलोड़ा डेवलपमेंट आर्गनाइज़ेशन जे बि तर्फ़ां इनता अफ़सोस कयो वियो आहे असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं आबासी कलोड़ा डेवलपमेंट आर्गनाइज़ेशन जे मर्कज़ी वाइस चेयरमैन मोहतरम साईं अब्दुल फताह आबासी साहबु वटि जेको पिणु इन वाके जी तमामु सख़्तु लफ़्ज़नि में मज़मत करे थो उन खां पुछंदासीं त आबासी कलोड़ा डेवलपमेंट कहिड़ो ॾेखारींदी बिल्कुलु हीअ जे कुझु ॾींहं पहिरियां कश्मोर में वाकियो थियो आहे असांयो थियो आहे इन ते जेतिरो बि अफ़सोस कजे उहो इंतिहाई घटि आहे मौसम नियाणी अलीशाह जी अमड़ खे कराचीअ खां नौकरीअ जे, जे बहाने सां कश्मोर वठी ईंदड़ वहशी सिफ़त अवल जानवर अलीशा खे टीह हज़ार जे रुपियनि में विकिणो करे ऐं मुसलसल वैशिन जेकी आहे निशान बनायो अहिड़े अमल ते इंसानियत जो कंध शरम सां झुकजी सिंध तमामु जेकी ग़म ऐं इज़हार में आहे इन जी जेतिरी बि कई वञे उहा तमामु घटि आहे अलीशा लाड़काणा चाणक्य हॉस्पिटल में ज़ेरे इलाजु आहे ऐं हेॾे वॾे साने खां पोइ पुलिस को बि अहिड़ो ख़ासि रद न कयो आहे सिर्फ़ु फॉर्मेलिटी तौर ते हुननि गिरफ़्तार कयो आहे जेको सिर्फ़ु था मलक आहे रफ़ीक मलक नाले सां ऐं पुलिस जेको आहे पूरी करे काग़ज़ात खे फाइल बंदि करे छॾियो इन मौके मौके ते असां उन्हनि व वारसनि सां गॾु आहियूं असां अबासिकलोड़ा आर्गेनाइजेशन जे तरफ़ खां असां हुननि जी हर मदद करण जे लाइ तयारु आहियूं मां ऐं मुंहिंजी पूरी पूरी ऐं जेके तव्हांजा वस वारा माण्हू आहिनि असां उन्हनि खे बि अपील कयूं था त इन्हनि सिफ़त अवल दर दरंदनि खे लगाम ॾिनो वञे इन्हनि खे इन खे कैफ़िरे किरदार ताईं पहुचाए वञे ताकि सुभाणे सिंध में कंहिं ॿी ॿी नियाणीअ सां अहिड़ो न थिए छो त इन क़िस्म जा तरींदा आज़ाद घुमंदा था उथनि इन जी मुकमल जांच कराई वञे त इन जे पोयां कंहिंजो हथु आहे ऐं केर आहिनि इन खे कड़ी खां कड़ी सज़ा ॾिनी वञे ऐं असां वरी बि हिकु दफ़ो ॿीहर पंहिंजे आबासी कलोड़ा डेवलपमेंट ऑर्गनाइज़ेशन जे तरफ़ खां हुनखे ऐलान कयूं था त असांजो मुकमल हुन सां सहकारु हूंदो ऐं इनशा असां सुभाणे पंहिंजी मीटिंग कयूं पिया था सुभाणे असां हॉस्पिटल बि वारसनि वटि वेंदासीं ऐं पंहिंजी पूरी टीम आहे हुन सां वेंदासीं वस वारे माण्हुनि खे मुतालबा मुतालबो कयूं था इंतिज़ामिया खे वज़ीर आला सिंध खे ऐं उतां जी, एम पी एम एन एस खे ऐं जेके बाशूर माण्हू आहिनि त इन इन क़िस्म जे माण्हुनि निशानदेही कनि ऐं उनखे किरदार ताईं पहुचाइनि महिरबानी न्याणीअ सां वॾो ज़ुल्म ई नाहकु थियो ऐं असां मुतालबो कयूं था वज़ीरे आला सिंध ऐं उतां जी इंतिज़ामिया एम पी एम एन ए, ए आई जी ऐं ॿियनि वसवारनि खे त नियाणी सां इंसाफ़ु कयूं इहो साईं अब्दुल फतिह अबासी साहिबु जेको आबासी कलोड़ा डेवलपमेंट ऑर्गनाइज़ेशन जो मर्कज़ी वाइस चेयरमैन आहे असां सां हिन वक़्तु मौजूदु आहे आबासी कलोड़ा डेवलपमेंट ऑर्गनाइज़ेशन जो मर्कज़ी जनरल सेक्रेटरी फारूक अहमान अबासी उनखां पोइ ॾुख खोलियल हादसे बाबति पुछंदासीं त हुनजो छा चवणु बसम रहमान रहीम जीअं त साने कश्मोर थियल वाक़ियो सिंध जे लाइ हिकु अफ़सोसनाक वाक़ियो आहे ऐं हीउ बग़ैर कंहिं پات पाति رنگ रंग नसल जे वाक़ियो आहे हीअ इंसानियत जो क़तलु आहे उन जे हवाले सां असांजी पूरी टीम असांजा मरकज़ी वाइस चेयरमैन साहिबु साईं अब्दुल फति आली साहबु ऐं चेयरमैन साहिबु ऐं असांजा जेके मरकज़ी लीगल एडवाइज़र हुआ उन्हनि बि कल्ह इन शइ खे शइ जी निशानदेही कई ऐं इन शइ जी मज़मत कई ऐं असांजी हिन प्लेटफॉर्म तर्फ़ां हिन इंसानियत नाते हिन नियाणी अलीशा सां ऐं उन जी अमर सां जेको सान्यो थियल आहे उनजो मुकमलु उन्हनि सां सहकारु रहंदो ऐं असां पंहिंजी टीम बि उनजी नियाणी जिथे दाख़िल आहे चांडका हॉस्पिटल में उते मोकिलींदासीं उन गडोग असा चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान चीफ जस्टिस ऑफ सिंध आई जी सिंध वजीर आला मुरादली शाह एत जस्ट कश्मोर, कश्मोर के हुकूमत का जस्ट कश्मोर के इंतज़ामिया का यो मुतालबो कुडिशली इंक्वा करें वाक की जे भी मुलवस जवाबदार होौरी तौर पर गिरफ्तार करें ी सूरत में असां पंहिंजे प्लेटफॉर्म तरफ़ां बि एतिजाज जो दाइरो वधाईंदासीं दा ऐं हर सित ते उन्हनि जी मुमकिन मदद कंदासीं महिरबानी हिन अफसोसनाक वाक्य की जु जुडिशली इंक्वायरी कराई यो फारूक अहमद अबासी जो आबासी कलोड़ा डेवलपमेंट ऑर्गेनजेशन जो मर्कजी जनरल सेक्रेटरी है यकीन दोस्तों असा आबासी कलोड़ा डेवलपमेंट ऑर्गनाइजेशनो मंशूर आको आईन आने में जो पैर फर्स्ट आ इंसान की खिदमत कर ज़ पात रंग नसल का बालातर इंसान खिदमत करनी वो वो केंद्र वो केंद्र गएसाई पे साथी जान म रहे की इजाजत सिंध सलामत सात सलामत